हमर संस्कृति ला गर्व करना है संगवारी हो। अउ ज्यादा बात नहीं करांव, हमर सियान कर चलथन अउ पूछथन का बात है। आप मन कहाँ जात रहे हो सियान, अउ आपके नाम बताहू, अउ आप मन जो धारण करे हो, आपके जो सर में, मुड़ी में जेला पहिने हो, ओला का कहिथे, आपके पैर में जे पहिने हो, मैं जानथंव, लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह आज शर्माथे अउ हमर संस्कृति ल भुलावत, लजावत हे, ओकर वजह से अतेकन क्वेश्चन आप मन ला करत हंव, प्रश्न ला आप ला करत हंव। तो सबसे पहले आप मन के नाम बताहू। राम खिलावन। जी, कहाँ से? हाँ। पेंड़ी तरई। पेंड़ी तरई। का बूता करथव? किसानी काम करथंव। जी, जी। त जेन आप ह अपन मुड़ी में लगाए हो, ओला का कहिथे? खुमरी कथे। खुमरी कहिथे। कब से आप ह लगावत हव एला? मैं बचपन से, सन 96-97 से। जी, जी, जी। अउ एला आप ह जब लगाथव त कइसे लगथे? एला पानी गिरथे त सिर में पानी नहीं पड़े अउ धूप है त सिर में धूप नहीं पड़े। हाँ। एकर से मैं मेहनत पूरा भरपूर कर लेथंव। जी, आप मन ला अपन संस्कृति, अपन पहनावा पर गर्व होथे? हाँ। हाँ, अउ कुछु कहना चाहत हव हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह, जेमन लजावत शर्मावत हे अपन पोशाक ला, अपन चिन्हा ला पहिने ओढ़े बर, ओकर मन बर आपके तरफ से संदेश आप मन देवव। भाई, एला लगाए से, मेहनत करे से, धूप में धूप नहीं लगाए, पानी गिरत हे तो पानी सिर में नहीं पड़े, हमन ला तबीयत खराब नहीं करे, हमर काम भरपूर होथे, जो काम करत रथन, समय में आना जाना। अब हम ये हवा धूप में चलत हन तो हमला धूप से कोई मतलब नहीं। जी, अउ आप मन ह ये जो आपके गोड़ में पहिने हव, ओला का कहिथे आप मन बताओ, काबर ये नंदावत हे, ओकर वजह से मैं पूछत हंव। एला भंदई कथे। भंदई कहिथे, का चीज से बने रहिथे? एला गाय के चमड़ा से बनाए जाथे। जी, अउ कइसन ओकर मजबूती रहिथे? एकर से हम कइसे भी खेत में रेंगबो, कांटा से कोई डर नहीं है। जी, जी। ढेला से कोई डर नहीं, राहेर काई खूंटी से भी डर नहीं है। हाँ। हमला हर एक धूप में रोज चलत हन, हाँ। पक्की रोड में, पर भी हमला गर्मी से कोई प्रभाव नहीं पड़ा। देखव संगवारी हो, हमर राम खिलावन यादव जो दादा हे, ओकर से हमला अतना सुग्घर बात जाने ला मिलिस। अउ गर्व होथे कि हमर सियान मन आज ये चीज ला धारण करे हे। अउ तहू मन ला एक चीज अउ मैं बोलहूँ, ये गुरु घासीदास चौक में मैं आज खड़े हंव, गिरहोला जग जो हवय, तिराहा चौराहा हवय ते जगह। अउ आप सब मन ह हमर संस्कृति ला अपनावव अउ बढ़ावव, काबर छत्तीसगढ़िया संस्कृति सबला बड़े अउ सुंदर संस्कृति हे, जे ह अपनापन के भाव अउ सब ला समेट के अउ सब ला लेके चलथे। तो इही बात ला बोलत हुए मैं अपन बात ला इही जग सिरवावत हंव अउ जोहार करत हंव, अउ मिलबो अपन आगे वीडियो में। जोहार छत्तीसगढ़। जय जय जोहार। धन्यवाद।